चौधरण, 4 साल हो लिए ब्याह नै, आज तो पहले कदे ना आए, एक बार आण तै पहले मेरे तै बात तो कर ल्यो, हाँ? यही तो बात मैं कहूँ जी, इब तै पहले तो नौबत ना आई, इब या किस तरह आगी? अपणे बेटे नै पूछ ल्यो ना, श्याम नै छोरी नै फोन करया, इतना जोर जोर तै बोलण लाग रह्या था, मेरे तो श्याम नै उकड़ दुकड़ होगी थी। माँ, नौबत तो पहले भी आ जाती, पर मैं पहले गोल्या ना करती, कहा तो ये पहले भी करते, पर इब तो छोटण तै आगे बेइज्जती करे हैं। तो मैं के झूठ कहूँ हूँ? तू राखै है कुतरणी है। एक बात बता माँ, उस तै मैं बड्डी हूँ, हैं? कोई काम की कह दूँ, वा तो किमे बोल जा, वो ना दिखता इननै, अर मन्नै वा फट दे टका हाँ जवाब दे दे, अर मैं किमे कह दूँ, तो उनका बखेड़ा खड़ा हो जा सै। फिर छोटी है, बाळक समान सै, नू समझा उसनै, धमकाण की के जरूरत सै, ताने मारण की के जरूरत सै तन्नै? ब्याह त्या राखी है, जे इतनी छोटी होंदी ना तो कोई सात फेरे ना देता। तो बेटा, या तो मिलजुल के बा काम होया करे घर का, ठीक है? उलाहणे क्या नाम के एक दूसरी नै। बाबू, मैं बाहर भी काम करण जाऊं, है, सवेरे का करूं, शाम नै आके करूं, अर गुणस्यान कोना, उल्टी न्यारी बोलै, मेरी माँ गेल बोलै। तू स्यान करेगी फिर, इतना काम करे तो करणा पड़ेगा, तू बहू है इस घर की, समझा ले माँ तेरी बेटी नै, देख ले भी। हाँ, मैं तो बहू हूँ इस घर की, वा कोन्या बहू, गोदनामा लिखवाया उसका तो, वा तो बाळक सै थारी। जीजी, थमनै छोटी सी बात इतनी बड़ी बणा दी। जे थमनै मेरे तै किमे दिक्कत थी तो मेरे तै बता देती, अपणी माँ बुलाण की के जरूरत थी? बेफालतू में राई का पहाड़ बणा दिया थमनै तो। देख लिया चौधरण, तेरे आँखां आगे की बात सै तो, जे मेरे बरगी तन्नै फोन पै या बात बतावै तो तू मन्नै झूठी मानै। किसी तर तर जबान चालै है, इसे हाथ ना चालते इसके काम करते नी, किसे की शर्म नी करै, किसे नै कुछ थापै ना, सुसरा नै किमे समझै, सासू नै किमे समझै। सेवा करणा तो इसी तिसी में गया, घाव और कर दिए छाती में। चौधरण, सवेरे लिकड़ आए मेरी बेटी, तेरे बेटे का कंधा का कंधा मिला के, ओड़ै बैठ के ना आवै, कमा के ल्यावै सै, चाहे तो कमवा ल्यो और चाहे घर के काम करवा ल्यो। अर फेर एक बात और सै, सवेरे नुए ना लिकड़ती होगी, काम करके लिकड़ती होगी। वो ना दिखता माँ इननै, सवेरे करके जा, सांझ नै आके करूं। अरे कदे छोड़ के भी जाऊं नै, तो इस बन्नो पै तो पोंचा भारी मुश्किल तै है, उसमें भी कूणा चकूणा में कूड़ा नू का नू पावै है। देख लो, इसकी जबान देख लो थम। कौण कह रहा है बेबे तन्नै के तू कमाण जा? ये तीन तीन जणे बैठे, तेरे भी सर बैठे हैं के हम? तू ना कमाओगी तो भूखे मरांगे? कमाऊं तो अपणे बाळकां खातर, तड़कै सेविंग करूंगी, जब तो बढ़िया जगह पढ़ाऊं लिखाऊंगी। इनकी नौकरी तै के हुआ, तो घर में लाग जा सै। ठीक सै, ये बाळक नुए पळ गए एक माणस की कमाई में। पहले अर इब में घणा फर्क सै माँ, तन्नै भी दाऊं बेरा है। इतना ए फर्क सै, पहले की लुगाई निभा लिया करती, आजकल आवैं तेरे जिसी बड़ते पाड़ती वाड़े। इब तो पहले नौकरी न्यू करै है के न्यारी होगी तो काम आओगे। मन्नै तो न्यारी की कही ए कोन्या, साझे रहूंगी तो भी बाळकां कै तो काम आऊंगी। न्यारी होण की नीत तो थारी हो रही है जब तै या आई है। या ही तो बात सै जीजी कि तू नौकरी करै सै, 2 रुपये कमा के के ल्यावै है, सबनै मोल खरीदण हो रही सै। चौधरण, कम तो या भी कोनी, कैंची की ढाळ जबान चालै इसकी भी तर तर। मौसी, इस बात नै चाहे कितनी खेंच ल्यो, कोई फायदा कोनी। अर वा के आगै तै खसी करै है, किमे कहंदी होगी यार। बस डट जाओगे सारे इब के? चौधरण, इब नू बताओ करणा के सै? माँ, मन्नै तू ले चाल आड़ै तै, दिख गया ढंग, ये कोना राख कै राजी। हाँ, जा नै, जरूरत भी किसनै है? ना ना बेटी, लेके ना जाऊं, तड़कै घर परिवार मेरा भी सै, के जवाब दूंगी मैं? अर इतनी मैं भी कहूं सूं, कह ली जो कह ली, आगै मेरी बेटी तै किमे नी कह द्योगे, आड़ै छोड़ के जाऊं सूं। या कौन सी बात हुई माँ, जै गलती करेगी तो कही भी जागी। गलती नै क्यों, बाहर गेरूं के मैं, अक गैर चालूं हूँ? समझा ले बाबू। थोड़ी तै भी जाओ, शांति राख ल्यो, किमे बड्डे छोटे नै भी नू देख ल्यो, कोई बैठे सैं उरै। आपका लाल ना दिखता बाबू, मन्नै छोड़ के इसनै सब किमे दिखै सै, सब की करणी है, बस मैं ही बुरी हूँ खानदान में। धणी बीरां की सौ ढाळ की बात हो जाया करै, तो के पंचायत कर ले उनके ऊपर? इब इनकी बातां में हम थोड़ी बोलांगे। तो जिबे तो चौधरण लेके ना जांदी, जै इसी बात होंदी तो 1 मिनट भी ना छोड़दी मेरी बेटी नै। कोई ना चौधरण, तेरी छोरी नै तू समझा दिए, म्हारे छोरे नै हम समझावांगे। कोई बात ना चौधरी, मैं समझा जाऊंगी, ना बोलेगी या। बनवा चा पाणी, बनवा रोटी टुका करो। आज इतनी बुरी लागण लागी, जब तो बड़ी बड़ी बात थी, स्याणी कंधा तै कंधा मिला के चालिए, मैं तेरे गेल खड़्या हूँ। कोई तेरे बारे में किमे सोचो, पर मैं हूँ ना, इतनी चिंता ना करिए। शर्म ना आई होगी आज, हैं? ए वा काल की आवड़ी तो तमने अच्छी लागी, अर मैं किमे ना। फिर क्यों भट भट करण लाग रही है? चली क्यों ना गई तेरी माँ गेली तू? कोई फर्क ना पड़ता के? मेरा कोई फर्क ना पड़ता। शर्म कर ले। बकवास बात है तेरी। वो तो कुणबा है, वो तो किमे भी कह सकै है। छोरा तो वो भी है तेरा छोटा भाई, भरी पंचायत में फट बोल्या, मेरी बहू में गलती ना सै। अर तू? फिर अगली करदी ए कोनी, बोलेगा, तू भी ना करे, ले मैं कह दूं। के कोना करती वा, वा ना काम करती, बेइज्जती तो वा खूब करे है। रहण दे, तू ए बस काम के झंडे बांधे है, और के कोई करे है इस घर में कोई काम? तो मेरे जितना करवा के दिखा दे, बराबरी कर लेगी ना उस दिन मैं भी चुप रह जाऊंगी। दो आने कमावै सै, इसने गाण लाग रही है, जबकि काम करूं, काम करूं। बात काम की कोन्या, लुगाई सब किमे बर्दाश्त कर सकै है, पर या बात ना अक उसका माणस उसने छोड़ के सारा कुणबा का है। तो तू के चाहवै है? तेरी आच्छी नै भी आच्छी बताऊं, तेरी गलत नै भी आच्छी बताऊं। बात सुण ले, मैं उन माणसां में तै ना हूँ जो लुगाई की मान के ना घर कुणबा तै दूर हो जा। ठीक सै फिर, इस घर कुणबा के गेल रहिए, लुगाई की जरूरत कोना तन्नै। हाँ, कोनी जरूरत मन्नै। चली जाएंगे फिर। जब लुगाई सी हो ना तो मन्नै कोनी जरूरत है। शुद्ध सिर रह, बहू की ढाळ रहवै। और क्यूकर रहूं? और कौन से त्याग हैं जो करने पड़ेंगे घर बसाण खातर मन्नै? तो सारे छोटे की गाल भी खा के। तो सारी हाण खाऊ पाड़ू नहीं राख्या करै, समझ में आगी तेरै बात? मैं राखूं? तो और कौन राखै है? अरे उनका बकावड़ा तू लेर मन्नै मारण चढ़ जा, खाऊ पाड़ू भी मैं राखूं। गलती करेगी तो पिटेगी, ठीक है? तू हाथ लगा, आज गई अपणे घरां। हाँ, तू जा नै। देख लिए। जा, सांझ नै आऊं, नहीं इतना पाणी नहीं चाहिए, बता दी तेरे ती। ना पाऊं, जा। क्या ना पाऊं थी मैं, मेरा के इस ढूंढ में? गलती हो रही है मेरी, सबकी बर्दाश्त की। शुरू वाला दिन मुंह पर तमाचा मार दिया ना सारा के, तो आज यो ना दिन देखणा पड़ा। करदे करदे भी बुरी मैं, कल की आवड़ी होगी सबकी मन खातर। देख स्याणी, एक बात तो साची साची, के बात हो रही तेरी भाभी की? किम्मे भी ना हो रही, के बात होवे थी? तू घर में इतने लड़ाई झगड़े होण लाग रहे थारे बीच में। तो थारी भाभी करे, मैं थोड़ी ना करूँ हूँ। मन्ने तो देखी ना, आज तो 4 साल हो गए भाभी ने। मेरी बात सुणो, 4 साल तक नू लड़ाई ना हुई कि अगले की चौधर थी। इब बराबर की देवराणी आ रही है घर में, बर्दाश्त ना हो रही है चीज उसके। भाई मैं तो नू कहूँ मिलजुल कर रह लो, बस जाने तो ढूंढना है। तो स्याणा, मैं तो मिलजुल के ही रहूँ, अपना सारा काम करण लाग रही, बल्कि मैं तो उसके बारे में इतनी सोचूं कि अगली कमाण जावे है तो घर का कोई भी काम पड़ा दिखे ना, मैं आप करूँ हूँ आगे तो चाल के। पर ना, थमने तो किमे दिखता ही कोना, थमने तो अपनी भाभी की साइड लेणी है। स्याणी, मैं मेर ना लेता, बस मैं नू चाहूँ ये ढूंढ बस जा। स्याणा, घर खराब मैं भी ना करणा चाह रही, पर मेरे ते नू किसी की उल्टी सीधी बात ना सुणी जावे, इसमें थारी बेइज्जती सै। थम नू चाहो के अक थारी लुगाई सबका आगे शर्मिंदा होवे? मैं ना चाहता स्याणी, बस तेरी गलती नहीं होनी चाहिए किते भी। स्याणा, आप टेंशन ना लो, ना तो मेरी गलती इस बात में थी और ना कदे आगे होवे। धणी बीर का झगड़ा सै, आप पे सुलझा लेंगे, सुलझावेंगे तो। और ने जे किमे खराब करना है तो वो कर लेंगे अपन। ठीक है, आपस में सुलझा लेंगे, उनका मैटर अपना कोनी हो। ठीक सै, रोटी खा ले, मन्ने भूख लाग रही है। ठीक सै, लेके आऊँ मैं। चाल पड़ा बेटा? चाल पड़ा माँ। आज तो वार ए कर दी। वार हो ही गई, सवेरे आँख कोनी खुली और ताता पाणी कोनी था, ताता पाणी करया है। रोटी राटी भाई? कौन बनावै था माँ रोटी? तन्ने बेरा कोनी, बड़ी बखत तो उठ ले, मन्ने जगा दे रहे। भाई, मैं तो तड़के की उड़े घेर में थी आज, उखवाला ने दूध ना दिया, कि के बात है, इब 8 बजे दूध दिया है। आज जिस दिन नू हो जा ना, अक वार हो रही है, खोला भी डोंडरे लाग जा करण। भाई, कई दिन हो गए देखते, तू किमे खोया खोया सा है, सब ठीक सै ना? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, खोया खोया तो के। आऊँ जब वो बना दिए रोटी राटी, इतने के मैं उड़े खा पी लूँगा मैं। ठीक सै भाई, ध्यान तै जाइए। ठीक सै माँ। पहला बरगी सेब ना आती, नहीं? देखिए। मेरे कमरे की ताली बाहरली अलमारी में धरी है माँ, और बेटा आओ तो दे दिए। कमरे की ताली? कित जा बेटा? घरां जाऊँ अपणे बाबू। के बात, नू झोला ना ठाया करे। थारा बेटा ए कह गया है बाबू, अक सांझ नै आऊँ, इतने घरां पाणी नहीं चाहिए। इतनी सी मैं अनाथ कोन्या, अक मेरे आगे पीछे कोई कोन्या। आदमियां का के है, छोह छोह में के रखी है, कह दे। इसका मतलब यो थोड़ी है तू अपना घर छोड़ के चाल पड़ेगी। इब छोह में गया है, आओगा इतने शांत हो जाएगा। तू भी माड़ी अपनी जबान ने काबू रखा कर। मन्ने दाऊं बेरा माँ, किसकी बहकाई में यो सब किम कर रहा है। अर के कहूँ, आदमी का के है? आदमी का ये सब किम है, घर ले, बार ले, परिवार ले, लुगाई के है? वा तो बेचारी सात फेरे लेके आवे है और उस पर काम करवाओ और जी करो जब ताड़ दो। बहकाई किसे कोन्या, मैं करूंगा उसते बात, आ जाने दे सांझ ने। कोना करनी बाबू, औरां की मान के घर बसाओगा तो के बसाओगा? उसने लुगाई की जरूरत होगी ना, तो आ जाएगा लेण ने। तो बेटा, नू छोटी छोटी बात आप घर छोड़ के थोड़ा जाया करे। देख लिया, के राई का पहाड़ बनाया सै। अर मैं इसे बात तै डरूं थी, कदे यो काम ना हो जाए। ये साबत कुणबे में तो करवा देगी। घणी भली लग्या करती ना थमने या, देख लिया इब। तो मन्ने के नू बेरा था इसी लिकड़ेगी ना, 4 साल ते दाम बढ़िया रहवे थी, किमे आई थी शिकायत आज तक? उस काल के आईडी गेल खसी लगा बता के, बराबरी है के इनकी? या तो खेली खाई बालक आली हो रही है, वा बालक सै इब्बे। बालक सै तो उसने भी सोचनी चाहिए, घर वो ना बसता। तू बड्डी सै घर ने, दोनों ने समझा के राखण दी डटे। इसका तो के है, धरे चुंडे पे हाथ, तड़के लिकड़ जा है काम तै टल के, कमाण जाऊँ हूँ, कमाण जाऊँ हूँ। स्कूल में चार बालक ए तो पढ़ा के आवै है, के बता के छान पटके है। तो पढ़ाओ, अच्छा आदमी का दिमाग तो खराब हो ही सै, उठे की ठाली बैठे है, नू कौन तनख्वाह दे देगा? बेशक 4 साल हो गए थे इसके ब्याह नै, मन्नै नू नी बेरा था अक बहू की सेवा के होया करे। छोटनी करे सब किमे मेरा तो। हाँ, तो तन्नै तेरी सेवा की लाग रही सै। घर कोनी दिखता, घर भी पाटण लाग रह्या सै। स्याणा, मन्नै सब किमे दिखै है, आँख खोल के थम देख ल्यो। ठीक। लिया मन्नै तो, के देख लिया। इब ताईं या सब किमे नू चाल रह्या था कि मैं चुप थी। जे मैं शुरू में कह दूँ इन्हें, तो बांगड़ कदे साल पहले बज जे। हाँ, बाजा बांगड़ कितै ना बाजा, आण दे उसनै रिंगटन साल न मत दे। ये भाई, हफ्ता में एक दिन छुट्टी ले लिए, अस्पताल में चेक करवा के ल्याणा है। ठीक सै बाबू, कह दी मन्नै ऑफिस में। हाँ। ले, ये हल्दी आला दूध है, पी ले। अरे ले ले। नखरे मतना करे, ये हाड़ दुखेंगे बाद में। पकड़। ले तू पकड़ भाई। जब तो मानना कोनी, जब तो जहाज बना दी बाइक का। मंदी चलाऊं तो भाई। मंदी कोनी चलांदा तू। भाई, ओले लाग रहे हैं, यो भी के कर ले। ओले आले तो देखी जाएगी, इब इसकी सेवा पाणी होगी ना, उतना तावला ठीक होगा। उस चीज की चिंता थम मत करो। और भाई, सारे ध्यान रख्या करो रे अपणा, के बेरा घर में तो के बण रह्या है। नू चाणचक जणी की ढाल की बात हुई। बणा तो के थी बाबू, दाऊ मंदी चला रह्या था बाइक नै, लेकिन दिमाग ठिकाणा कोनी था, बैलेंस बिगड़ गया। भाई, लुगाई जात के दिमाग ठिकाणे रहण दे है। तड़के इसी सुथरी ढाल गया था, जे मन्नै नू बेरा हो इसी बणेगी तो मैं लिकड़े नै ना देऊँ घर तै। अर लिकड़ा ना जब भी मैं नू कहूँ थी, भाई आराम तै जाइए, मन्नै के बेरा टूट फूट के घर नै आवैगा छोरा। तो होणी के कह के लाग्या करे, नू बेरा हो तो आदमी लिकड़े ए ना कोन्या घर तै। या तो जो लिख राखी सै ना बेमाता नै, वा होणी हो के रहवै सै। इब एक काम कर ले, उठै फोन कर दे, वा बोड़िया आ जाएगी। कोनी करणा फोन फान। इसी धणी की चिंता आली होवै नै तो जावै ना है, अर जे वा लुगाई उरै रहती तो यो काम होवै ना है कुकरे भी। पर तू बावली हो रही सै के? उन्नै बेरा तो पाटना चाहिए, नू नू बात होगी। बेरा पाट जाएगा तो के कर लेगी वा? तो फिर इसा सै कोन्या कि ये सदा ही न्यारे रहेंगे, आवैगी वा। खामखा आडी बात करण लाग रही। डट जाओ ना बाबू, क्यों कल्याण घर नै बाड़ो? उसे वजह तो ओड़ कहाणी होगी, ये फेर ल्याओ उसनै घर नै। भाई, किमे कलह ना होंदी आ, समझ गया? अपणे दोनों मिलजुल कर रहो ना, के थारी सीम बटे सै? माँ, सही कहवै है बाबू, फोन कर देणा चाहिए थमनै, नहीं काल नै फेर उलाहणा देवेंगे अक घर में और बड़ी बात होगी, थमनै फोन भी ना करया। जे थारे में तै किसे नै फोन कर दिया नै, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मैं मर ना रही, इब तक अपणा आप संभाल्या नै, तो आगे भी सेवा कर सकूं, ठीक? ये टूट ना रहे मेरे। तू के मानै है किसे की? राम की भी ना मानै, इब ताईं मानी हो तो मानै। खामखा आडी बात करे। माँ, घर में बहुत घणे काम हो जांगे और ऊपर तै फेर जेठ जी। माँ, समझा करो थोड़ा। मन्नै भारा कोनी मेरी औलाद, ठीक सै? गोदी में लेके रोटी पिवाया करती मैं इननै, इब तो ओड़ जोड़ हो रहे हैं। हाँ, तो ये भी इसका ख्याल रख लियो, इसकी दवाई दुवाई टाइम पे दे दियो, मालिश मुलिश करनी पड़्या करेगी इसकी। थम टेंशन लेने की कोई जरूरत ना है, मैं अपणे नै आप संभाल लूंगी। देखूंगा दिखा के एक दिन संभाल। के कहण लाग रहे थे बाबू के आगे? सप्ताह में एक दिन की छुट्टी ले लोगे? छुट्टी तो लेणी पड़ेगी स्याणी। क्यों लेणी पड़ेगी? तो भाई नै हॉस्पिटल में कोन ले जाऊं? तो फिर तुम एकले थोड़ी ना हो हॉस्पिटल में ले जाण खातर, और भी तो घर के हैं। तेरा मतलब के है, घर के ले जाऊंगा, बाबू ले जाऊंगा? के हो रहा है? रहण दे, बाबू की उम्र देख। तो इसी थम लाख प्लस की नौकरी ना करते, 30,000 की नौकरी करो सो, उसमें थम महीना में चार छुट्टी लेकर बैठ जाओगे। तो कर भी के सकां है बे? क्यों कर क्यों ना सकते? थम अपणी नौकरी करो और जेठ जी नै लिया जाओगे, कोई आस पड़ोस में कोई किसी बालक नै पकड़ के लिया जाओगा बाबू हॉस्पिटल। सही है भाई, भाई नै ना दिखाऊं मतलब हॉस्पिटल में। मैं मना थोड़ी ना करूँ सूं, थम भी बेफालतू की बात करण लाग रहे हो। मन्नै के जेठ जी बुरे लाग गए हैं? किसी बात करे बावली तू, लोग के कहंगे अपणे तै, भाई के तो चोट लाग रही है और खुद नौकरी करे है। लोगां की फिकर उस दिन करियो जिस दिन लोग अपणे घर में कमा के देख के जावै। आज तो बाबू हर तेरे तै नू कहवै, तू छुट्टी करके इसनै दिखा के ल्या, काल नै नू कहवेंगे इसका खर्चा पाणी भी तू ठा, कै एक दिन करेगा? भाई खातर सारी जिंदगी भी करना पड़ेगा ना, वो भी करूंगा मैं। के बोलण लाग रहे हो आप? सही तो बोलूं मैं। एक बार ठंडा दिमाग तै नू सोचो। देखो, पहले तो भाई साहब कमाया करते, उनका भी खर्चा पाणी किमे चाल जाया करता, और अब एकले हो कमाण वाले, क्यूकर घर चालेगा? तो भाई ने भी ना छोड़ सकते इस हाल में। तो छोड़न की कहवे कौन है? कहवे, छोड़न की कहवे सारी बात तू। स्याणा, क्यों बावली बात करण लाग रहे हो? थम मेरी बात समझण की कोशिश करो जो मैं कहणा चाह रही हूँ। थम क्यों भड़क लेण लाग रहे हो? सारी टेंशन मेरे पे छोड़ दो। इसा काम करूंगी, ना तो अपणा नुकसान होवेगा, ना आप ही बुरे बाजांगे, अर इनका भी काम हो जाएगा। ठीक सै स्याणी, तन्ने जो करणा है वो कर ले। काल नै मेरे ऊपर की बात नहीं आणी चाहिए, कदे घर के मेरे तै सुणावे। ठीक है स्याणा, थारे पे कोई बात ना होवेगी। और नू भी देखो ना, वा अगली आप तो जाके बैठ गई अपने पीहर में, उसने इस टाइम पे आड़े होणा चाहिए था, अपने पति की सेवा करनी चाहिए थी। तो कही तो थी माँ तै फोन करण की। अरे, इसा ही थारा भाई हो रहा है, अगले ने दिखा है ना कदे लुगाई ने काम करणा पड़ जा, ज्यां तै नाट गया, अक माँ रहण दे, उसने ना बुलावे। कोई ना माँ, एक बार तू कह दे फोन करके। मैं क्यां तै फोन करूं? तो माँ तै कह दूंगा। ठीक सै, कह दिए माँ तै जे करे तो। ठीक सै। बेफालतू टेंशन ना ले और। ठीक सै, मेरे पहले घणी भड़क रहा ऑफिस की। कोई ना, थम अपने ऑफिस का काम कर लो, घर की टेंशन ना लेओ। ठीक सै, संभाल ली पीछे सारा। ठीक है। उरे नै बैठ जा ना माँ, कड़े फंसा सै नू, कड़े खो रही है? के हो गया? के हो गया? उनकी तो माटी पिट होए रही सै, इतनी बड़ी बात होगी अर म्हारे धोरे फोन भी कोन करया। किसके गेल बड़ी बात होगी, किसने फोन कोन करया? लोगां ते बात आ रही, तन्ने नू कोन बेरा अक उसकी छोरी ओड़े ब्याह रखी है तेरे धोरे। के बात, नू कह के मैं करां? फिर जाण दे बात, मेरा घर पीहर, मान आ सकती मैं। हाँ, तो सके बेटी, फिर तन्ने ही बेरा पटेगा ना, जित्ते भी भाजेगी उड़े। ए माँ, क्यों जलेबी की बातां घुमा, के कहानी है, बताओगी? बटेऊ का एक्सीडेंट हो रहा है, सारा फुट्या पड़्या सै। हितेश जी का एक्सीडेंट हो रहा है? हाँ बेटी, 15-20 दिन हो गए एक्सीडेंट होए ने, और आज ताईं हमने कानो कान भी खबर हो तो बता देते हैं। ना माँ, मेरे ते तो किसी ने ना बताई। एक काम कर, कर दे मेरा बैग पैक, मैं आज लिकड़ जाऊँ फिर। किसी बात करण लाग रही बेटी, एक महीना हो गया तन्ने आई ने, किसी ने पूछी सै के मरी जिंदी की? अक जा रही सै, क्यूकर गई सै, के होया है? लड़ाई किसकी कोनी माचदी, सबकी हो है घरां में। फिर माँ, उनने जो करी वा करी, और जब मैं उन्हें बरगी होगी तो उनमें मेरे में के फर्क है? और वो भी जो एक्सीडेंट होया है, वे तो बाइक पे जाया करते, नो बेरा ने कितनी चोट लागी होगी, क्यूकर के होंगे, कौन सेवा करेगा उड़े उनकी? चाहे कोए करो, कर देगी उसकी बोहड़ी और उसकी माँ, जो वा लंबी लंबी बात मारे थी। ठीक सै, मैं ना घालूं मेरी बेटी ने न्यू, वे उरे नहीं आ लेंगे इतने। ए माँ, रूसी मनाई में तो फिर भी आदमी ने न्यू आस रहे है, अक आज नहीं तो तड़के लेण आ जाएंगे ना, मैं चली जाऊंगी। जे या कहाणी बणे पाछे भी मैं ना गई, पाछे के मुंह लेकर जाऊंगी? तो उस बटेऊ का एक्सीडेंट हो रहा सै, अक सारा कुणबा का हो गया? सुसरा भी सै घर में, देवर भी सै, सासू भी सै, कोई तो आ सके सै, फोन भी कर सके सै, अक बेबे या बात हो रही सै, अर कोई दिक्कत कोनी, आ जा। कोनी उनका फर्ज किमे, अक जमा बेच रखी है मन्ने? बेरा ना था माँ, अक वे इस हालत में मन्ने याद ना करेंगे, मन्ने ना बुलावेंगे। सारा परिवार इसा लिकड़ गया उनका तो, के मेरी जमा ए जरूरत कोन्या के उनने? कोनी बेटी, उनने जरूरत तेरी, जरूरत बस तेरी जामण आली ने सै। वा रोई जागी घुट घुट के। वो कहा करे बेटी दुखी है तो उसकी माँ कौन सी सुखी थोड़ी रहेगी। उसकी माँ की किस्मत में पहले तो छोटी जी ने बाप छोड़ के मर गया, वो रंदा। हे माँ, तू तो रोवे ना। हाँ ठीक सै, तू नू चाहवे मैं ना जाऊँ तो मैं टाल कर दूंगी, पर देख, मन तो दुखी होएगा मेरा। आदमी ने कम से कम देख ले तो नू तो बेरा पाट जा कितनी चोट है, के हाल चाल है। समझूं बेटी, बेरा मन्ने भी ऊंच नीच का ही बेरा है कि भाई मेरे घर का जमाई सै, फिर या इसी मरोड़ किस काम की? थूक देणी चाहिए, वो तो जमा गांठ लगा के बैठे सैं उस मरोड़ के। वो भी तो कह सके है ना, वो फोन भी तो कर सके है ना। के बेरा कद सद्बुद्धि आओगी, इसा तो कोई गलत काम भी ना करे उनका परिवार गेल मैंने। चाहे कितना ही काम कर लिया हो, किसी ने तेरे मंगल कोनी गाए। अर वा काल की हारी है, उसकी इतनी मान बढ़ाई, इतनी इज्जत। बेरा बेटी, पीहर में सुख ना तो सासरे आए माँ, दादी नू बताया करती, अक जब बहू ते मंगलसूत्र पहराया जा है ना, उस मंगलसूत्र का बोले हर मोती परिवार का सदस्य होया करे, और बहू ने वो हमेशा जोड़ कर रखना चाहिए। अरे माँ, मेरा तो मंगलसूत्र भारी हो गया मेरे पे, बोझ बन गया यो तो। ना बेटी, किमे बोझ कोनी बन रहा। न्यू कहा करे, छोरी के दो ही ठिकाणे हो, के पीहर अर के सासरा, और कित जागी वा? जब पीहर में ही ठोकर लाग जाए तो उस बालक का कड़े ठिकाणा है फिर? तेरी माँ बैठी है बे टूटी फूटी। एक काम कर, चाल सना, मंदिर में चालां, कम तै कम अर्जी तो ला आवांगे। हाँ, या बात ठीक सै बेटी। तैयारी कर ले तू। हे भगवान, करिए सुख शांति तू मेरे घर में। माए, मन्ने तेरे तै बात करनी थी। हाँ, बोल। वो मेरी फ्रेंड ना एक पूजा, उसका देवउठनी ग्यारस का ब्याह निकलवा लिया। अच्छी बात सै बेटा। हाँ, तो कम से कम 5-6 दिन पहले तो जावेंगी माँ। फिर मैं न्यू सोचूं, कल बाजार जाके शॉपिंग वॉपिंग कर ल्यूं, न्यू है, सूट ल्याऊंगी, फिर सिमाणे भी गेरने पड़ेंगे, कई दिन लाग जाएंगे उनमें भी। आए तन्ने दिखता कोनी घर में के हाल हो रहा? दिन के दिन जाणा भी औखा लागे मन्ने तो, अर तू 5-6 दिन पहले जाण की बात करे है। क्यों माँ, बचपन की फ्रेंड है वा मेरी, कल नू उलाहने ना देवेगी। मेरा ब्याह में अगली 10 दिन पहले आई थी। बेटी, पहली बात तो या कि ब्याह पाछे बहुत सारी चीज बदल जाए है, अर जे घर में या कहाणी ना हो रही होती ना, तो मेरे बाबूजी 15 दिन पहले चल जाए तू, मतलब नाटूं ना है। फिर तन्ने दिखणे लाग रहा, एक पैर घर में, एक पैर घेर में रहे मेरा तो। हाय माँ, जेठ जी तो 2 साल भी ठीक ना होवे, इसका मतलब रिश्तेदारी में आणा जाणा छोड़ द्यां, सब तै रिश्ते नाते ही तोड़ ल्यां? इसी बात क्यों करण लाग रही है? राम करे महीने 20 दिन में ठीक हो जा, लेकिन आपां तो परिवार के हां, अपणा तो फर्ज बणे है। तो फिर माँ, ब्याह रोज रोज ना होवे, काल ने जब मैं ना गई ना, जिंदगी भर का उलाहना हो जाएगा। और जेठ जी तो आज ना काल ठीक तो हो ही जावेंगे। और फिर उसको फोन कर दो माँ, उसका फर्ज बणा है अपणा आदमी की सेवा करणा। देख बेबे, मैं उस फोन करूँ कोनी, अर मैंने तेरे दम पे तो हाँ भरी थी, अक मैं अपणे आप संभाल लूंगी। अरे तू ए न्यू कहण लाग रही है। माँ, मेरे ऊपर बात क्यों गेरे सै? मैंने कही थी आप तै? देख माँ, मेरे तै जेठ जी की कुखोरी ना होवे, साफ सीधी बात या सै। काल ने मैं करूंगी ना, आस पड़ोस के ही कह देंगे, "अक के चक्कर है इनका, बोड़िया सेवा करे जेठ की, घरआली ने भेज राखी पीहर।" मेरे तै न्यू झूठे आरोप ना सहे जावे। हाँ, ये चोट फेट आली बीमारी तो किसे गैल भी बण सके है। जे काल ने छोरे ने गैल किमे हो जाए तो भी तू या बात कहेगी। क्यों माँ, वो तो मेरा लोग सै, करूंगी उसकी सेवा तो मैं। हैं, काल ने म्हारे गैल बण गई तो, हम बीमार पड़ गए तो फिर भी तू न्यू कह देगी। सासू सुसरा का अर जेठ का फर्क होया करे, समझ इस बात ने। जेठ बड़े बाप बराबर होया करे, ठीक? देख माँ, मन्ने ना बेरा थमने के करणा है, के ना करणा, पर मन्ने ब्याह में जाणा सै, मतलब जाणा सै। बेबे, परिवार जो है ना, हारी बीमारी अर मुश्किल टाइम में काम आया करे। जे इस टाइम पे तू बाहर के ब्याह मुकलावे देखण लाग जाएगी तो कुकर काम चलेगा? म्हारा तो काम चाल रहा है माँ, और जे तू न्यू चाहवे कि दिन रात मैं जेठ जी की सेवा करूं, तो या काम मेरे पे तो होवे कोनी, और मैं तो ब्याह में जाऊंगी। जब फैसला कर ए लिया तो पूछण की फॉर्मेलिटी भी क्यों करया करो भाई? माँ, मैं पूछण ना आई, थारे ती बताण आई हूँ, ताकि काल ने थम उलाहने ना दे सको। ये बहू देख लो, इस पे तो मैं मुंह धो रही थी, अक बुढ़ापे में या सेवा करेगी, मेरी के करेगी? या तो छोरे खातर दो टूक पुण जोगी भी कोन्या। कोई ना, औलाद जामी मन्ने है, तो संभालणी भी मन्ने ही पड़ेगी, किसे का भरोसा कोन्या मैं। देख, कोई संभाल नहीं छोरे की। भाई, रुक्का मार दिया कर किमे चाहिए जब। ठीक सै माँ। ले ली थी के दवाई दुई? कोई आराम ना दवाई तै। ले तो घणे वो लिए, वो बहू ने लियाऊं हूँ जाके। वो बनवारी आली छोरी ब्याह राखी उठे, वो मिले होंगे उसने, बहू अर उसकी माँ। न्यू बोल्या घणी दुखी हो रहे सैं, वो पटेऊ का एक्सीडेंट भी हो लिया, ना थमने उसका बेरा पहुंचा है। ये लड़ाई झगड़े न्यूए चाले जा सैं। ये बता किस ढाल काम चालेगा। उन्ने देख ले जिस पर तू गुदड़े लाद रही थी, अक मेरा तो यो ए छोरा सै, या ए बहू सै, भर दी झोली। जख्म इने खत्म होए हों तो उस दिन पाछे। ठीक कहो बाबू, गलती तो हो रही है, लेकिन गलती का एहसास इब होया है। जब माँ बेटे लाचार हो रहे हैं अर कोई करणिया कोनी, जिस पर गुदड़े लाद राखे थे, वो आप न्यूए छोड़ छोड़ जावे हैं। जिद्दे कहूँ हूँ भाई, लड़ाई झगड़े तो न्यूए चाले जाया करें। आदमी का जिद्दे बेरा पाटे, कौन अपना है, कौन पराया है, जिब मुसीबत पड़े आदमी पे उठे खड़्या पावै सै। वो तो देश हाँ भर लेगा, हाँ मैं कर दूंगा, मैं कर दूंगा। जिब तो तेरी माँ भी हाँ भरे थी, ये बखत का के बेरा सै कौन के हो जाए। ठीक कहो हो आप, बखत पड़े पे बेरा पाट्या करे कौन अपना है कौन पराया। मैं छोटनी पे इतना मुंह धो रही थी, अक या ए सेवा करेगी बुढ़ापे में। इसने तो चालते हाथ पे जवाब दे दिया। एक दिन घर नहीं डटी उसकी। तो क्यां नै डटेगी वा? उन्ने दिखता कोन्या, काम करणा पड़ेगा। जिब तो मीठी बोल बोल के तेरे अपने बल में कर ली। वा बहू बेशक किसी ए थी, जुबान की ए बैड़ी थी, फिर काम करणा अपनी जो उसकी मर्यादा थी उसमें पूरी उतर्या करती वा। मेरे समझ में ना आई कि वा साची कहण लाग रही है। मैं न्यू सोचा करती, छोटली तो जले है, इस मारे इसी बात कहण लाग रही है। अरे तो उसकी हिम्मत तो देख बहू की, तेरा घर का भी करके जाया करती, नौकरी करके आंदी बराबर में, महीना आले दिन तेरे हाथ में रुपये टेके थी। फिर वा भूंडी लागण लागी ना जी, मीठा बोल कोई बोलण लाग जा सै ना जी, आदमी आपे फिर जा है। मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। इब तो भाई तू भी बता दिए, कदे ठीक होया पाछे तू भी फिर घोड़े की ढाल कूदण लाग जाए ना, मन्ने तो बहू की जरूरत ए कोनी। ना ना बाबू, तम कर लो बात, लियाओ, मैं माफी मांग लूंगा उसते। हाँ, ले लियाऊं मैं तो, इसे कोनी वा आ जाएगी। अरे ये फर्क मन्ने गेरी आगे कदे फिर उसने एक ने काख में ले ले, एक ने दुत्कारे। ना, इब तो मेरे समझ में आ गई कौन अपना है और कौन अपना नहीं है। हाँ, ठीक सै, मैं कर दूँ फोन, आ जाएंगे वो। ना स्याणा, थम जाके लेके आओ, फोन करे तो बात ना बने। हमने गलती बहुत बड़ी कर राखी है। चल्या तो जा, फिर थमने भी तो कोई संभाले। एक दो घंटा की बात सै बाबू, देख लेंगे। चल ठीक सै, देखूँ मैं बात कर ल्यूँ एक बार, जो कहेंगे चल्या जांगा ना आ जाएंगे। अरे माँ। हाँ। जरूरत हो इतनी खरीद्या कर तू, इबे सारी खराब होंदी हांडे। आधी उस कूणे में पावै मन्ने रसोई की, आधी उस कूणे में पावै। तो के करूँ फिर, तू खावै तो कोनी। न्यूए सोचूं सूं। ए माँ। बदल के चीज देख लूं, दिखा खाए ले तो। रेहड़ी आला रोज आवे, थोड़ी थोड़ी ले ले। पर ना, या भी किलो दे दे भाई, यो भी आधी किलो दे दे भाई, चाहे वा खांदे हो चाहे ना खांदे हो, फ्रिज भरण तै मतलब है तमने। बेबे, मेरे तो न्यू हो ही रहा सै, घर नै सौदा दिखण छोरी। हाँ। राम राम चौधरी। राम राम चौधरी भाई। राम राम बाबू। राम राम बेटा, जिंदा रह। के बात? एकली ए चौधरण ना आई, और क्यूकर राह भटक गया आज? चौधरण की ताव थी, म्हारे तो करड़ाई ए लाग रही है, जिस दिन तै या बहू आई है। और चौधरण भी पड़ गई, उसके भी कुल्ली टूट रही है। न्यू क्यूकर? पड़े में छोरे दवाई दुई दे के आवे थी, लत्ते सुखा के आवे थी, के छत पे तै आई थी। तो पड़ गई वा। चौधरी, एक बात बताऊं, किसे की रूसा मनाई कोनी होंदी। इसे तो हमने माणस भी ना मार राखे थे। जो मेरी बेटी आए पीछे तो हमने किते ना पूछी, ना पाछे तै फोन करया। या तो वो चालू गया का छोरी आई जिद बेरा पाट्या है। अक हितेश जी का एक्सीडेंट हो रहा, दुख तो बतेरा होया था, छाती भी पाटी थी। फिर के करूं, बेटी की माँ हूँ, किसी के फोन फान भी ना क्यूकर घाल दूं मैं। मेरी के बेटी बाहर बैठी थी। ना जी, आपकी बात बिल्कुल ठीक सै कि बेटी बोझ थोड़ा ए हो माँ बाप नै। या तो म्हारे बरग्यां की कमी है जो बेटी नै बहू समझण लाग जाए। और चौधरण, तेरी चौधरण की ओर तै मैं माफी मांगू। ना ना चौधरी, माफी मांगने की कोई बड़ी बात कोनी इसमें। के बात होगी, किते न किते मेरे संस्कारां में कमी रही है, जिदी बहुत बड़ी बात हो रही है। ना, ना चौधरण, आपके संस्कार तो बहुत अच्छे थे, अर म्हारी बहू में भी किमे कमी कोन्या। चा पाणी बणा दे तावळी सी। या भी बहुत अच्छी है। फेर बेटा, इब लेण आया हूँ मैं। चाल, घर नै संभाळ दे, जिस ढाळ पहले संभाळ राख्या। चालण नै चाल तो पड़ूं बाबू मैं, पर उस घर में आदर मान तो कोन्या मेरा, किमे मानते तो कोन्या उस घर में मन्नै। अर चलो, अर परिवार तो कह भी दिया करै, मेरी इज्जत तो मेरा माणस ए ना करता, किसकै जाकै बड़ूंगी मैं उड़ै? बेटा, मान लूँ हूँ, यो छोटला छोरा ब्याह पाछै तेरी सासू नै तेरे पर अत्याचार करे हैं, तेरी कदर कोन्या करी, लेकिन वो बड़े बूढ़े भी कह्या करें ना, जिद कोई भी आदमी होया, चाहे कोई सामान होया घर का, इतने धोरै रहे ना, इतने उसकी कदर होया ए ना करै। अर जिस टाइम वा चीज दूर चली जा है, जिब नै उसका पछतावा हो है, फेर उसकी वे कदर भी करै है। इस चीज का वो पछतावा भी कर रहे हैं। फेर एक बात बताओ नै बाबू, घर की जो बड्डी बहू हो नै, वा सबतै पहले जाकै सारा घर संभाळै, इज्जत करै सबकी, जिम्मेदारी ठावै माँ बण के। फेर हर घर की कहाणी या क्यों होगी? बड्डी बहू के छोटी बहू आते वा भुला दी जाए, हैं? वा सबकी नजरां में बुरी हो जाए। उससे के लिए सारी ये चीज क्यां तै हो है? या बात तो सही है बेटा, जो चीज घर में नई आवै सै, थोड़े दिन उसके चोचले देखणे पड़ै हैं। जिद वो रंग बदलै है ना, जिद आदमी कै अक्कल लागै, अक हम किस चीज की बुराई कर रहे थे, किस चीज नै त्यागण लाग रहे। इब उनकै दोनों माँ बेट्यां कै खूब अक्कल लाग रही। मन्नै भी इब ताईं न्यूए ना आया था कि मखा इनकै अक्कल लाग लेण दे, ना तो मैं कदे भी आकै हाथ जोड़ कै ले जाऊँ मेरी बेटी नै। फेर उनकै भी अक्कल आणी जरूरी थी। ठीक सै बाबू, करूँ। हो ले बेटा। घाल ले बेटा, जो सूट ल्या राखे हो। मैं चाय बणाऊँ इतने चौधरी खातर।